कुल लइका तो भैया अभी है निमान का मिलल बा। हम कहनी अब आनंद कंद सचितानंद के प्राप्ति भइल बा भैया यही वीडियो से। लइकन के निक लगता और लइकन के मुँह पर जाब काहे खातिर लगावत है कि मजा ऐसन मार हम के होश ना रहे, कि मजा ऐसन मार हम के होश ना रहे, कि दिल टूटला के बाद अफसोस ना रहे। वीडियो हम दिखाई दिखाई चालू करी वीडियो दिखाई फिर हाँ। और वीडियो ना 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 क्लियर हो जाई ना हमारा पियर से कोनो मतलब नहीं खेरवा दिखाई हमार पब्लिक देखो सा जानस कि मैंने का यहाँ से खुद वाला चीज ना नु हो। कोई गो देश में यूट्यूब बैन बा तब वैसा गुपिंग गपिंग क्रिया ना होत हुई अभी क्रिया ना होत हुई ओजा A+B के होल स्क्वायर ना चलत हुई हैं ओजा फर्टिलाइजेशन सिस्टम इज ब्लॉक कुछ ना ओमे काम कौन भइल बा महाराज लेके साफ रवा बीचे बीचे दोनों टंगरी के ढुक जतनी कहते नहीं कि ओमे ओमे महिषासुर के वध भइल बा महिषासुर के बद कहते महाराज दोनों टंगरी के बीचे बीचे रवा ढुक जतनी कहते नहीं कि ओमे तरीका प्रकट भइल बिया ओमे गाना में तरीका प्रकट हो जाती है तरीका कहाँ से महाराज साफ बीचे बीचे ढुकता नहीं कहते नहीं कि हमें तरीका प्रकट होती है। ऐसा गाना काहे करते हैं ऐसा वीडियो काहे बनावते नहीं वीडियो देखला से क्यों खराब होता रौड़ी है नु का नाम बा जी तो कुकुरा खेकारा से खराब भइल बा उ कौन रौरा वीडियो ओकरा देखने कोनो ओकर प्राकृतिक देन बा है जब ई प्राकृतिक रावा दर्शक के दिखाई मत कि हसही कइल जाला होए कइल जाला इरवा देखावो तनी तो देखावे वाला चीज ना नु हो कोई गो नमस्कार रावा देखो तनी सताक्षी न्यूज अभी हम मौजूद बनी पटना में ना ई तूफानी लाल यादव के गांव पे पहुंचल बनी हम और सबसे पहले अपना दर्शक के हम बता दी कि तूफानी लाल यादव जी के जब तबियत खराब हो रहे ओकरा पहले बहुत सारा अश्लील गाना आवत रहे लेकिन जब तबियत खराब होल ओकरा बाद तूफानी लाल यादव जी इंटरव्यू देनी कि आज के बाद ऐसा अश्लील गाना हम ना गाई लेकिन फिर से विवाद में आ गई बनी के और फिर ओसन के गाना पुरुषोत्तम जना के देखला के बाद जब गाना के कोनो लड़का जब गाना देखी तो कुछ और करके ओकरा मन करी। सबसे पहले हमारा न्यूज में स्वागत बा तूफानी जी माने कैसन स्वागत हो ई स्वागत ऐसन हो जैसन रवा गीत गइले बनी कहत नहीं रोरा कि लड़का सबसे पहले देखी तो का हो जी लइकन के मन घबरा जाई कुछ और करे के मन करे लगी हम कने लड़का देखी गाना ओकरा मिर्गी आ जाए ना मिर्गी ना आई मिर्गी कहाँ से आई महाराज लेके उ शारीरिक कमजोर हो जाई उ सारी गाना देखला से गाना देखला के बाद जन उ करी आई जोन हेलो सेक्सी हाय सेक्सी कुल ड्रेस पहन के स्कूल से लेके ट्यूशन में कुल जाते ही सब महाराज तो माने भोजपुरी में एगो जौना कलाकार भी पहुंचो तो उन कलाकार ये कहते कि हऊ कइले तो हमू करतनी आखिर का है सुनी रौरा सबसे पहले का करनी है यहाँ का करनी है सबसे पहले रौरा उघरी कहनी है कि यहाँ कल रही कि अब कबू अश्लील ना गाई प्रूफ दिखाई मेरा कहीं कैसन बोल ले भाई हम बोल ले भाई कि हम हर प्रकार के गीत गाइम हर प्रकार के श्रोता में सब लोग लायक गाइम ई हम कहूँ बोल ले कहीं प्रूफ दिखा सकी ना हम बोल अश्लीलता एह प्रकार से जौन प्रकार से मैंने गाना आवत रहे वैसा गाना बहुत कम आई। सुनी हम बार बार बोल रहे भोजपुरी में अश्लील होइबे ना करला भोजपुरी में अश्लील कैसे रहा कोई दिन भोजपुरी में अश्लील हो गई गाना बुआ कि मजा मारा ऐसा के होश ना रहे दिल टूटला के बाद अब एगो सैड सॉन्ग में रोमांस घुसा महाराज लेके वक्त नहीं कि मजा ऐसा मारा अफसोस ना रहे दिल टूटला के बाद अफसोस ना रहे गाना तो बहुत बढ़िया बा लेकिन जन रुआ वीडियो शूट कैले बनी वीडियो में जन रुआ काला कारनामा कैले बनी पूरा पब्लिक पूरा दर्शक देख रहा बा आ पब्लिक के बहुत मजा होता बहुत सारा पब्लिक के सवाल भी बा कि तूफानी लाल जी से जाके पूछल जाए कि फिर ऐसा विवाद में चाहे ऐसा अश्लील गाना काहे परोसता नहीं मार्केट में तो माने रौरा अश्लील लागत हो हमरा अश्लील काहे लगी हमरे अश्लील ना लगी पूरा पब्लिक के अश्लील लगता है मन रौरा कैसन महसूस करतनी हंसी मत मारे सही से हंसे गाना गायकी खूबसूरत भइल बा गाना बहुत सुंदर बा लेकिन वीडियो में अश्लील बा माने वीडियो 1 मिनट भैया तो फोकस करम वीडियो खूबसूरत नहीं खे वीडियो खूबसूरत ना वीडियो में अश्लील बा वीडियो कदरूप हो गइल बा कदरूप नहीं खे भइल वीडियो खूबसूरत बा लेकिन जोन में काम भइल बा काम जोन भइल बा तो गंदा भइल बा गाना खूबसूरते गवाइल बा वीडियो खूबसूरते बा तो फिर दिक्कत कहाँ से आवत वीडियो के जहाँ शूटिंग भइल बा तो जगह खूबसूरत बा लेकिन वीडियो में लेकिन वीडियो में जोन काम भइल बा तो खूबसूरत नहीं खे भइल ओमे काम कौन भइल बा महाराज लेके साफ रवा बीचे बीचे दोनों टंगरी के ढुक जतनी कहते कि ओमे महिषासुर के वध भइल बा महिषासुर के वध कहते महाराज दोनों टंगरी के बीचे बीचे ढुक जतनी कहते कि ओमे तरीका प्रकट भइल बिया ओमे गाना में तरीका प्रकट हो जाती है तरीका कहाँ से महाराज साफ बीचे बीचे ढुकता नहीं कहते कि हमें तरीका प्रकट होती है ऐसा गाना काहे करते हैं ऐसा वीडियो काहे बनावते नहीं वीडियो हम दिखाई हां दिखाई चालू करी वीडियो
वीडियो दिखाई फिर हाँ। और वीडियो ना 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 क्लियर हो जाई ना हमारा पियर से कोनो मतलब नहीं खेरवा दिखाई हमार पब्लिक देखो सा जानस कि मैंने कहा यहाँ सब खुद देख लेम जा गाना के नाम अफसोस ना रहे वो सब वीडियो देखम जा खूब बढ़िया वीडियो बा लइका लोग कहाँ खूब बढ़िया वीडियो हमारा लइका लोग के रिक्वेस्ट पे गावल बा लइका लोग के निक लागत जाके कमेंट को देखी बाउरा होता कुल लइका तो भैया अब हे निमान का मिलल बा हम कहनी अब आनंद कंद सचितानंद के प्राप्ति भइल बा भैया यही वीडियो से लइकन के निक लागता और लइकन के मुंह पे जाब काहे खातिर लगावत है लइकन के यही तरी मार लेका तना ब्रेन हैमरेज होता है टेंशन से सुनते कि ना जब से लॉकडाउन भइल बा भैया कोरोना वाला ओकरा बाद ब्रेन हैमरेज के संख्या बढ़ गइल बा तो लइकन के खुश रहे लड़कन के ब्रेन हेमरेज से बचाओ तनी बहुत बीपी शुगर ब्रेन हैमरेज हार्ट अटैक सबसे ही रोकी मनोरंजन न हो जी माइंडे फ्रेश माइंड जेकर फ्रेश तो सब रिफ्रेश सारा शरीर के पार्ट माइंड फ्रेश करे के चक्कर में कुछ और फ्रेश कर दे तो जीवन रौरा फ्रेश करे कहते उ कुदरती देन है उ सृष्टि के संचालन होकर के ना रौरा रोक सकी ना हम रोक सकी ना रौरा बुझाता कि हम लइकन के सिखा देते हैं कि बबुआ हई माल हिया हई से वैसे यही ना जानता ही कि सुहरा देनी तो माल के फेरा में हई मछिया उड़ती एक के सिखैले बा उड़ते उड़त गुपुक जुड़िया जतै स हे कार्तिक में कुकुरा पिलिया के सिखैले एगो पिली बे 16 हो कुकुर पीछे पीछे अपने ओकर समय होला लेकिन उ पब्लिक के दिखावल ना जाला वो हमारा के ई बताई कि ऊ केकर वीडियो देख के कुकुरा बिगड़ल हो सके एगो पिलिया पे 16 को पीछे पीछे चलता कुकुर के बात छोड़ी ना महाराज बाबू बियाह कर ले लड़का के कोनो लड़का के बाबू अगर बियाह करते जाने ले कि हमार लड़का रात में का करी लेकिन उ बाबू के भिरिया न कह जाई फिर ना राउर का नाम का बा कि वीडियो देखला से राउर मेन फर्ज का बा कि वीडियो देखला से क्यों खराब होता राउर है नु का नाम बा जी तो औ कुकुरा केकरा से खराब भइल बा उ कौन रौरा वीडियो कर देखने कोनो ओकर प्राकृतिक देन बा हे जब ई प्राकृतिक रावा दर्शक के दिखाई मत कि हसही कह जाला हहे कह जाला इरवा दिखावो तनी तो दिखावे वाला चीज ना नु हो कोई गो देश में यूट्यूब बैन बा तब ओइजा गुपिंग गपिंग क्रिया ना होत अभी क्रिया ना होत होई ओइजा a+b के होल स्क्वायर ना चलत होई हैं ओइजा फर्टिलाइजेशन सिस्टम इज ब्लॉक कुछ ना होत होई हैं पत्थर के सीली लगा के ओकरा के ढक दियल होई ए महाराज लेके उस सृष्टि के संचालन होकरा के रोकी मत होखे दी बाढ़ी के पानी रोकला जी बाढ़ी के पानी बहे दी अच्छा अफसोस ना रहे रौरा अफसोस बा कि ना हमारा कहे का अफसोस बा हमारा अफसोस कहे के रही हम लव सबके फेरे में ना रही ना हमनी के ठेठ देहाती हैं हमनी खैनी जा एक छिपा अपन आनंद से सुतनी जा केहू के काम भइल तो ओकरो वीडियो में तो दर्शावा जाता कि मारा ऐसन चोट की होश ना रहे अफसोस ना रहे अब वही में देखी दाल भात दे में अब वही में नून मिर्चा मिला होती हम चोट में शब्द बोल रहे नहीं के और वह चोट कहे लगनी ई कुल बात नहीं के बाउर बात ना बोल जाला बढ़िया बात कहीं कि जालो आनंद कंद सचितानंद के प्राप्ति कर लो बाबू हमार अच्छा हम चाहब कि तनी दर्शक के तनी सुनाओ जाए गाना तो गाना एकदम राग भैरवी में बा शुभ मुहूर्त शुभ बेला के खेला बैजा भोरहरिया में जानते नु कितना बढ़िया समय होला अच्छा उहे उहे मैंने अपना दर्शक के बतावल चाहते नहीं नहीं तो जानते क्या कहते हैं का जाने कौन न्यूज वाला रहन हाँ और का नाम हो हेडलाइन लो आप नाबालिग लड़की को यूज कर दिए हैं हम कहनी ओकर आधार कार्ड देख ले रहा है उ नाबालिग कर लिया हम चेक कैनी है कि ओकरा 2 गो बच्चा भइल बा आयु बुढ़बा का कह रहा है कि नाबालिग थी तो स्कूल ड्रेस पहनी हम कहनी स्कूल ड्रेस पहने नाबालिग के पहनेला अरे रोल हो गई आए अरे हम कहनी हम कहले रही कि तो काट दिल मौसी ने हम कहनी कि रौरे का भी स्कूल ड्रेस पहने तो रौरे नाबालिग खोजी ए महाराज लेके अरे ये कुल रोल है तो ऐसा कुल बात नहीं है ये गाना बजाना मनोरंजन खातिर बनावल बा विशेष दिमाग मत लगाई जा गाना बजाना सुनी जा अफसोस ना रहे कि आगे बढ़ाई जा फिर कई गो भांति भांति प्रकार के मनोरंजन युक्त माने यही प्रकार के ना हर प्रकार कॉमेडी भी बहुत बढ़िया बढ़िया होता अच्छा का कहल चाहब वो दर्शक से जे नीमन गाना का इतना प्यार दुलार ना देके और इतना अश्लील गाना के अश्लील वीडियो के गाना तो अश्लील बा लेकिन वीडियो ओकर अश्लील बा ओह गाना के लोग मिलियन में पहुंचावता ओह दर्शक लोग हम इहे कहम कि रौरा आँख के रोशनी कबो मत जाओ सही सन के अश्लील अश्लील वीडियो देखत रही वीडियो देखत रही और दुआ ही बना रहे तभी हमनी के रोजी रोटी चली जी अच्छा चाहब कि हमारा दर्शक के एक लाइन गाना सुनावल जाए तूफानी म्यूजिक वर्ल्ड पाई जा वीडियो के संगे संगे देखी जा अकेले है तरी कूद के तन हल्का सा हो जाए गाना एक लाइन गाना वो की मेन लाइन है हर की मजा ऐसन मार हम के होश ना रहे कि मजा ऐसन मार हम के होश ना रहे
कि दिल टूटला के बाद अफसोस ना रहे। एकदम राग भैरवी ह। तनी बाबू लाइन आ गइल बा, पंखा चालू कर द। दोपहरिया भैरवी है, गर्मी होखे लागल। अब मसाला देनी एकरा घींच के चलाई। तो हमरा साथ मौजूद रहे तूफानी लाल यादव जी और तमाम विषय पे बातचीत भइल है। मिलत तनी फिर कोई और वीडियो के साथ, तब तक खातिर धन्यवाद।